भरी सारिਆਂ ਨੂੰ सत श्री अकाल। मैं एक तुहाडे वास्ते होर नवां डिजाइन लैके आई हाँ। आ वेखो आ सीधा पासा ते आ पुट्ठा पासा, आ वेखो आ पुट्ठा पासा। ये मैं 18 घर पा के ते डिजाइन शुरू किया वा। आ वेखो ये 3 घरां दा डिजाइन है। हुण मैं तुहानूं बना के दिखानी है। दो सीधे, देखो यह कुंडे नूं असीं इदां ला लेना, पहला कुंडा, फिर असीं इन्हां नूं दो नूं पुट्ठा करना है। यह पुट्ठे बुन ले, दो पुट्ठे बुन ले। इनूं असीं इदां आ पलट दिता कुंडा, जिहड़ा वल पाया सी इनूं असीं इदां पलटा लिया। है वेखो ये 3 कुंडे साडे बन गए। फिर पहला कुंडा सीधा ला के दूसरे कुंडे नूं असीं इदां लाना है। वेखो फिर 2 साडे पुट्ठे आ गए। है वेखो फिर इनूं असीं इदां पलटा लेना, 3 बन गए साडे। फिर सीधा ला के फिर इनूं इदां असीं वल पाना। देखो 1 ते 2, असीं उपरों ची वल पा के 3 दे उत्तों दी लंघाता। फिर सीधा ला के फिर 2 पुट्ठे, 1 2 पुट्ठे। वाल ने फिर असीं उपरों ची उल्टा लेना। ये सीधा 2 पुट्ठे, देखो वाल ने फिर असीं ये 3 दे उत्तों दी उल्टा लिया। 1 2 ते 3, 2 इनूं असीं फिर 3 दे उत्ते उल्टा लिया। देखो पहला सीधा पाना, 2 पुट्ठे असीं इदां पाने। आ साडे 2 सीधे आ गए लास्ट वाले। पुट्ठी सिलाई साडी सारी पुट्ठी, देखो पुट्ठी सिलाई सारी पुट्ठी। पुट्ठी सिलाई सारी पुट्ठी। पुट्ठी सिलाई सारी साडी पुट्ठी आ गई। हुण सीधी सिलाई नूं असीं सीधी सिलाई नूं फिर 2 सीधे, 2 सीधे आ गए। जिहड़ा आह वाला कुंडा इनूं असीं इदां ला लेना, इनूं बुनना नहीं। 2 पहले आ बुनने पिछले वाले। देखो फिर इन्हां नूं ला के जिहड़ा पहले वाला कुंडा उहनूं असीं लास्ट च बुनना। देखो दूसरी सिलाई विच इनूं असीं लास्ट च बुनना। देखो फिर पहले वाला कुंडा ला के 2 असीं सीधे बुन ले। पहले वाले कुंडे नूं असीं लास्ट च बुनना है। इस तरह साडा डिजाइन बनता है। पहला ला के कुंडा फिर 2 सीधे, फिर पहले वाले नूं असीं लास्ट च बुनना है। पहले वाले ला के इनूं असीं लास्ट च बुनना। फिर पहला कुंडा ला लेना। सारी सिलाई फिर असीं इसे तरह ही बनानी। लास्ट से साडे सीधे आ गए। पुट्ठी सिलाई फिर साडी पुट्ठी आ गई।
ਪੁੱਠੀ ਸਿਲਾਈ, ਪੁੱਠੀ ਹੁਣ ਸਿੱਧੀ ਸਿਲਾਈ ਨੂੰ ਫਿਰ ਸਾਡੇ 2 ਸਿੱਧੇ ਕੁੰਡਾ ਲਾ ਕੇ ਫਿਰ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਇੱਦਾਂ ਵਲ ਪਾ ਕੇ 2 ਪੁੱਠੇ। ਜਿਹੜਾ ਵਲ ਵਾਲਾ ਕੁੰਡਾ ਫਿਰ ਉਹਨੂੰ ਉਹਦੇ ਉੱਤੋਂ ਦੀ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਲਟਾਉਣਾ ਅਸੀਂ, ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਫਿਰ ਸਿੱਧਾ ਲਾ ਕੇ ਫਿਰ ਇਹਨੂੰ ਇੱਦਾਂ ਪਾ ਕੇ ਫਿਰ 2 ਪੁੱਠੇ ਆ ਗਏ ਸਾਡੇ। ਫਿਰ ਇਹਨੂੰ ਅਸੀਂ ਇਹਦੇ ਉੱਤੋਂ ਦੀ ਇੱਦਾਂ ਲਟਾ ਲੈਣਾ, ਪਹਿਲਾਂ ਕੁੰਡਾ ਲਾ ਕੇ ਫਿਰ ਵਲ ਪਾ ਕੇ 2 ਪੁੱਠੇ। ਫਿਰ ਅਸੀਂ ਵਲ ਵਾਲੇ ਨੂੰ ਤਿੰਨਾਂ ਦੇ ਉੱਤੋਂ ਦੀ ਇੱਦਾਂ ਲੰਘਾ ਦੇਣਾ, 1 ਤੇ 2। ਦੇਖੋ ਇੱਦਾਂ ਬਣਨਾ ਸਾਡਾ ਡਿਜ਼ਾਈਨ, 1 ਤੇ 2। ਪੁੱਠੀ ਸਿਲਾਈ ਸਾਡੀ ਪੁੱਠੀ ਆ ਗਈ। ਲਾ ਕੇ 1 ਤੇ 2 ਵਲ ਵਾਲੇ ਨੂੰ ਅਸੀਂ ਇੱਦਾਂ ਲਾ ਲਿਆ, ਆ ਗਈ ਸਾਡੀ ਪਹਿਲੀ ਸਿੱਧੀ ਸਿਲਾਈ 'ਚ ਅਸੀਂ ਵਲ ਪਾ ਕੇ ਕਰਨਾ। ਦੂਜੀ ਸਿਲਾਈ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਪਹਿਲਾ ਕੁੰਡਾ ਅਸੀਂ ਉੱਦਾਂ ਲਾ ਲੈਣਾ। ਦੇਖੋ ਪਹਿਲਾ ਕੁੰਡਾ ਇੱਦਾਂ ਲਾ ਕੇ 2 ਸਿੱਧੇ ਆ ਗਏ ਸਾਡੇ। ਫਿਰ ਇਹਨੂੰ ਅਸੀਂ ਪਹਿਲੇ ਵਾਲਿਆਂ ਨੂੰ ਬਾਅਦ 'ਚ ਬੁਣਨਾ। ਦੇਖੋ ਤੀਸਰੇ ਨੰਬਰ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਸਾਡਾ ਡਿਜ਼ਾਈਨ ਬਣਦਾ ਹੈ। ਦੇਖੋ ਇਹ ਲਾ ਲਿਆ ਤਾਂ 2 ਅਸੀਂ ਸਿਲਾਈ 'ਤੇ ਪਾ ਲਏ। ਇਹਨੂੰ ਅਸੀਂ ਸਿੱਧਾ ਬੁਣ ਲੈਣਾ। ਇਹ ਸਾਡਾ ਡਿਜ਼ਾਈਨ ਬਣ ਗਿਆ। ਇਹ 2 ਸਿਲਾਈਆਂ ਦਾ ਡਿਜ਼ਾਈਨ ਸਾਡਾ ਬੱਚੇ 'ਤੇ ਸਵੈਟਰ 'ਤੇ ਪਾ ਲਓ, ਕੋਟੀ 'ਤੇ ਪਾ ਲਓ, ਬਹੁਤ ਸੋਹਣਾ ਲੱਗਦਾ ਹੈ। ਵੇਖੋ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਬਣ ਗਿਆ ਸਾਡਾ ਡਿਜ਼ਾਈਨ। ਪਹਿਲਾ ਕੁੰਡਾ ਲਾ ਲੈਣਾ, 2 ਸਿੱਧੇ ਆ ਗਏ ਸਾਡੇ। ਫਿਰ ਪੁੱਠੀ ਸਿਲਾਈ ਸਾਡੀ ਸਾਰੀ ਪੁੱਠੀ ਆਏਗੀ। ਫਿਰ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਲਾ ਲੈਣਾ। ਲਾਸਟ ਵਾਲੇ ਨੂੰ ਫਿਰ ਅਸੀਂ ਬੁਣ ਲੈਣਾ। ਦੇਖੋ ਸਿੱਧਾ ਬੁਣ ਲਿਆ ਅਸੀਂ। ਪਹਿਲਾਂ ਲਾ ਲੈਣਾ, 2 ਬੁਣ ਕੇ ਲਾਸਟ ਵਾਲੇ ਨੂੰ ਅਸੀਂ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਬੁਣਨਾ। ਲਾਸਟ ਵਾਲੇ ਸਾਡੇ ਸਿੱਧੇ ਆ ਗਏ। ਦੇਖੋ ਕਿੰਨਾ ਸੋਹਣਾ ਡਿਜ਼ਾਈਨ ਬਣ ਕੇ ਇੱਦਾਂ ਤਿਆਰ ਹੋ ਗਿਆ। ਇਹ 2 ਸਿਲਾਈਆਂ ਦਾ ਡਿਜ਼ਾਈਨ। ਪਹਿਲੀ ਵਾਰੀ ਵਲ ਲੈਣਾ, ਦੂਸਰੀ ਵਾਰੀ ਪਹਿਲੇ ਕੁੰਡੇ ਨੂੰ ਅਸੀਂ ਇਹ ਲਾਸਟ 'ਤੇ ਬੁਣਨਾ। ਪੁੱਠੀ ਸਿਲਾਈ ਸਾਡੀ ਪੁੱਠੀ ਆ ਗਈ, ਬਣ ਗਈ। ਦੇਖੋ ਸਾਰੀ ਪੁੱਠੀ ਬਣ ਗਈ। ਹੁਣ ਸਿੱਧੀ ਸਿਲਾਈ 'ਤੇ ਫਿਰ ਡਿਜ਼ਾਈਨ ਬਣਨਾ। 1 2 ਫਿਰ ਸਿੱਧੇ ਪਾ ਕੇ ਦੇਖੋ ਪਹਿਲਾ ਕੁੰਡਾ ਇੱਦਾਂ ਲਾ ਕੇ ਫਿਰ ਇਹਨੂੰ ਅਸੀਂ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਵਲ ਪਾਉਣਾ। ਫਿਰ 2 ਪੁੱਠੇ ਬੁਣਨੇ ਅਸੀਂ। ਜਿਹੜਾ ਵਲ ਪਾਇਆ ਉਹ ਅਸੀਂ ਤਿੰਨਾਂ ਦੇ ਉੱਤੋਂ ਦੀ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਲੰਘਾ ਦੇਣਾ, ਇੱਦਾਂ। ਦੇਖੋ ਫਿਰ ਇਹਨੂੰ ਵਲ ਪਾਉਣਾ। ਦੇਖੋ ਫਿਰ ਵਲ ਪਾ ਲਿਆ, 1 ਤੇ 2। ਫਿਰ ਇਹਦੇ ਤਿੰਨਾਂ ਦੇ ਉੱਤੋਂ ਦੀ ਇੱਦਾਂ ਵਲ ਪਾ ਲੈਣਾ। ਬਸ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਸਾਡਾ ਡਿਜ਼ਾਈਨ ਬਣ ਜਾਣਾ। ਪਹਿਲੀ ਸਿਲਾਈ ਵਿੱਚ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਪਾਉਣਾ, ਦੂਜੀ ਸਿਲਾਈ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਪਹਿਲਾ ਕੁੰਡਾ ਲਾ ਕੇ ਤੇ ਫਿਰ ਬਣਾਉਣਾ। ਤਿੰਨਾਂ ਦੇ ਉੱਤੋਂ ਜੀ ਇੱਦਾਂ ਲੰਘਾ ਲੈਣਾ। 1 ਤੇ 2 ਸਿੰਪਲ ਚ ਲੰਘਾ। ਸਾਡੇ ਸਿੱਧੇ ਆ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਡਿਜ਼ਾਈਨ ਬਣ ਗਿਆ ਸਾਡਾ। ਪੁੱਠੀ ਸਿਲਾਈ ਸਾਡੀ ਪੁੱਠੀ ਆ। ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਸਿੱਧੀ ਸਿਲਾਈ ਪਾ ਕੇ ਦਿਖਾਉਂਦੀ ਹਾਂ। ਪਹਿਲਾ ਕੁੰਡਾ ਲਾ ਲੈਣਾ ਅਸੀਂ, 2 ਸਿੱਧੇ ਪਾਉਣ ਲੈਣੇ। ਸਾਡਾ ਲਾਸਟ ਵਾਲਾ ਇਹਨੂੰ ਅਸੀਂ
इस तरह बुनना। इतना आ बुन लिया। फिर पहला ला लेना। देखो बस इस तरह ही असी ये सारा स्वेटर इस तरह बनाना। देखो आ ला लिया, इनू असी लास्ट ते बुन लेना। फिर पहला ला के 2 बुन लेने। जो पहले वाला वा उन्होंने असी इस तरह बुना लास्ट ते। फिर पहला कुंडा ला लिया, फिर 2 सीधे आ गए साढ़े। फिर इन ला के तीजे वाले नूं असी इदां बुनना। इदां बुनना, 3 बुन लिया असी। पहला ला लिया कुंडा, फिर असी डिजाइन साडा बन के तैयार हो गया। साडा डिजाइन बन के तैयार। पहली बारी वल लेना, दूसरी बारी असी इस तरह बुनना। आ वेखो साडा डिजाइन बन गया। जे मेरी वीडियो तुहानूं पसंद लगे तो लाइक जरूर करना। इस तरह बनना है। जे तुहानूं मेरी वीडियो पसंद लगे लाइक जरूर करना। धन्नवाद।